बलांगीर रे पुणी कप सिरप जबत सदर थाना पत्थर चेपार 5920 बोतल कप सिरप जबत करिछि पुलिस। घटना रे 5 जन को गिरफ करा जाइछि। गोटे महिंद्रा टीयूवी सह पिकअप भ्यान जबत होइछि। एने सांबादिक सम्मेलन रे सूचना दैछंती सदर थाना आईआईसी। न्यूज7 रे कप सिरप स्लो पॉइजन नै खबर प्रसारण परे तुरंत एक्शन मोड को आसीथिला पुलिस। बलांगीर समेत सुवर्णपुर संबलपुर रे जोरदार चढ़ाऊ करा जाय विपुल परिमाणर कप सिरप जबत करा जायथिला। तेबे बलांगीर रु ए जाय मास्टरमाइंड साननेगी समेत 11 जन कप सिरप माफिया को बांधिछि पुलिस। इस संपर्क में अधिक सूचना देवाई फोन लाइन में जोड़ी होती आम बलांगीर प्रतिनिधि चिन्मय मिश्र। चिन्मय जदि देखा पश्चिम ओडिशार स्लो पॉइजन कप सिरप रैकेट्र ए हेउछि सबुठारु बड़ छापा मार। वर्तमान सुधा जदिओ 11 जन को गिरफ करा जाई सारिलानी केते बेले किभଳି भाबरे एही चढ़ाऊ करा जाई ए सब जबत करा जाईछि। निश्चित मधु जो भाव न्यूज7 मिशन कप सिरप आरंभ कराइला एवं एनिकी एक स्टिंग कराइला। स्टिंग रे देखा जाइतला कि किभଳି भाव ए मारात्मक निशा टी पूरा समाज को प्रबलित करिछि एवं एनिकी लगातार खबर प्रसारण कला परे पुलिस मध्य गोटे प्रकार तत्परता देखाइतला एवं वर्तमान सुधा एही घटना रे पाखापाखि 11 जन को पुलिस बांधी सारिलानी। तेबे आज पुलिस को सबुठारु बड़ सफलता मिलिछि। फिल्म स्टाइल रे पुलिस 5 जन हार्डकोर निशा व्यापारी को धरबारे सफल होइछि। खाली सेतिकी नुहे जो 5 जन भितर जड़े माफिया जी मास्टरमाइंड कहा जाउछि एही निशा कारबार रो मास्टरमाइंड कहा जाउछि। पूर्व मध्य से खसीला किंतु वर्तमान से रंगे हाथ धरा पड़छि। पाखापाखि 9000 रु अधिक कप सिरप बोतल पुलिस रंगे हाथ धरिछि एवं 2टी गाड़ी ए विपुल परिमाण रे कप सिरप धरिछि। वर्तमान एने की एसपी गोटे सांबादिक सम्मेलन दैछन्ते एवं सम्मेलन में कहछन्ते कि तांको कोनोसी विशेष सूत्र खबर आइसला एवं सही अनुसार पुलिस पाटनागढ़ रास्तार पत्थर चेपा ठारे एक ब्लॉकिंग व्यवस्था करथिला। सही ब्लॉक समय गोटे महिंद्रा टीयूवी गाड़ी एवं गोटे पिकअप वैन जोर से आसुथवा जहां पुलिस देखिया पाइतला एवं ताकू चेक करिया फଳରେ पाखापाखि 9200 टी कप सिरप बोतल पाइतला एवं एई घटनार जे मास्टरमाइंड रहितला लक्ष्मी नारायण अग्रवाल जे कि लरंबा थानार पूर्वरु लक्ष्मी नारायण को नारे बहु अभियोग होइतला एवं लगातार भाबरे से एही व्यापार करि आसला किंतु आज पूरा रंगे हाथ धरा पड़िछि लक्ष्मी नारायण अग्रवाल एवं ताको पुलिस अधिक पचरा उचरा करूछि। किंतु जे हम देखिया ताले एई कप सिरप टी अन्य कोनोसी जगह नहे बरम खोद कटक रु आसुथिबा जहां पुलिस हमको सूचना दैछि। पुलिस कहबा अनुसार कटक रे ही एई कप सिरप गोटी बड़ गोदाम रहिछि एवं से कटक रु ही सब आडे अन्य जिल्ला मानन को व्यापिछि। तेबे एते बड़ रैकेट कटक रे रहिथिले मध्य पुलिस वर्तमान मध्य जहां तदंत करथवा जहां हमको एसपी सूचना दैछन्ती जेहेतु वर्तमान समय गिरफ होइछन्ती। गिरफ पूर्व तांको निश्चय पचराउचरा करिजो जे प्रकृति रे कटक रो केउ अंचल रु एते परिमाण रो कप सिरप आना जाउथला एवं एहा पछरे की केतिले को फाइनेंसर माने रहितिले एई व्यापार को मार्केट रे बिक्री करी मोटा टंका कमेवार किए मास्टर प्लान करथिला एने की पुलिस मध्य आंतरिकता देखैछि एवं बलांगीर मिशन क्लीन नाम रे पूरा बलांगीर कप सिरप मिटेबार जहां उद्यम रखिछि निश्चित भाव हम कहि पारबे जे प्रशंसनीय। मधु याथि भाबरे चिन्मय जहाँ सूचना देउछन्ती लक्ष्मी नारायण अग्रवाल ता भितरे मास्टरमाइंड रहिछि। अन्य 4 जण जो रहिछन्ती सेमाने केउ अंचलर तांको भितरु केही कटक भुवनेश्वर रहिछन्ती कि कारण जहाँ सूचना देउछन्ती आजिर जो चढ़ाऊ होइछि छापारे धरा पड़िछि कटक रु ही एही कप सिरप गुड़िक जाउथिला केउ अंचल को जाउथिला केउ अंचल रे गुड़िक सप्लाई करा जाउथिला। निश्चय जदि आम देखा यही रैकेट जो भाव कम कर पूर्व गिरफ होता सान नेगी तार गोटे स्वतंत्र टीम रही से भाव में जो लक्ष्मी नारायण अग्रवाल रही अनुरूप भाव में गोटे टीम रही विभिन्न जिलार विभिन्न अंचल को भाग करते किए क्यों भाग नब ता पूर्व ही फाइनाल होता है। तेरे कटक रु जेहेतु सामान आसुवा पुलिस को खबर मिलता है खबर अनुसार आज ब्लॉकिंग करता से समय धरा पड़ी। तेज एसपी को एनिक आम पचारि किंतु जेहेतु वर्तमान गिरफ कर आहरी अधिक पचरा उचरा जहाँ रिमांड रे भी आनिबा पुलिस विशेष जना पड़ुछि किंतु प्रकृति वर्तमान सुधा जना पड़ना जे कटक केउ एक स्थान रु एते परिमाण मारात्मक निशा आसुछि से कि कौन वर्तमान सुधा स्पष्ट सूचना नहीं किंतु तदंत पर निश्चय जना पड़ी जे प्रकृति कटक केउ अंचल रु रिमांड रे आनिला परे पुलिस अधिक पचरा उचरा करिवो एवं एहा परे आहुरी अनेक तथ्य मध्य सामना को आसीबो। बहुत बहुत धन्यवाद चिन्मय मिश्र प्रतिनिधि जे प्रसंग में अधिक सूचना देउथिले।